गोड़तन बाबा। खुश रह बच्चा, खुश रह। का परेशानी बा? ए बाबा बड़ा परेशान बानी। कौन परेशानी बा? देखी ना, हमारा पटीदारन के यहाँ स्कॉर्पियो से BMW तक हो गई। हमारा एगो साइकिलो नहीं खे। पैसा कोशिश करी बाबा जो कनी के सारा मारी मंत्र जो सारा बिल आ जा। ठीक बा बच्चा, हो जाई तोरो। आने से ये झंझटवे आवता, खाली पटीदारे वाला। अरे बाबा ते इतना कह देती हमारा जिंदगी भर हमने की गाय बाबा हर बेर लिया के हम पूजा पाठ चढ़ाए। ठीक बा बच्चा, बैठ बैठ देखो तनी। मंत्र उच्चारण कर तनी बच्चा। ठीक बा बाबा, ठीक बा करी। बंदन फुलहरी भेज दूगो मेहरी, एगो भागी तो कम से कम एगो तो ठहरी। अरे बाबा मंत्र तो बड़ा खरकोचा पढ़ता नहीं जी। अरे बच्चा, ते का जनबे मंत्र के कमाल, ये तो लोग के कोयला बा माल माल। अच्छा बाबा तो ठीक बा, मारी मंत्र मारी। देखी बच्चा, तोरा हाथ के लकीर का कहता? कौन हाथ? ए कौनो दे। अरे बच्चा, तोरा मेहरा रुक लगे आओ परी। बाबा बड़ा कौन चीज हो? बैठ बच्चा बैठ। ये तो हमरा के हमार नसीब देखता रहा मेहरा रुक बुला परी। देख बच्चा, हाँ गोड़ कटाला, हाँ मुंह में दवाई खाई जाला, हाँ। तू गुड़वा में का कटल का ठीक हो जाला नु। अरे बाप रे बाप, बाबा बुझाते कुछ कुछ रुआ ठीक कहता नहीं। हैं तो तोरा मेहरारू के हाथ लकीर देख हम हाँ तो तोर भाग एकदम चमक जाई। ना एकदम गलत बा बाबा, ई ना हो सकला ना, हम मेहरा रुक ना बुलाएम। अरे बच्चा काहे खिसिया तेरे? परसों के एगो देखले बनी, हाँ दुनु बे का तू एकदम खुश बड़ा से। आज बाबा भेटा जी तो उनके मुँह दे। ए बाबा कहाँ हल्ला होता, कौन गोरिया होता? ई बाबा ना, ई आसाराम के चेला, ई सासाराम ह। सारा बाबा भेटा जी तो उनका मुँह दे हम। काय मत रहो। अरे ई बाबा नहीं कौन, ई सावादू बाना, सावादू एकदम। का भइल बा? अरे हमरा मेहरारू के ई लइके थी कदल बने। ए भाई तारा मेहरा रुक थी मने कौन चीज का भइल बा? अरे भाई देखो ना, हाँ। ई सारा बाबा ऐसन बा हाँ। कि हमके भेज देवे हाथी का अंडा ले आवे खातिर। हाँ ई हमारा मेहरारू से हमसे 7 साल में लइके ना होतला, ई एक दिन में करा देला बा। हाँ भाई तहार कहानी सुनला के बाद लागत है तारा सने बहुत बड़ा अनर्थ भइल बा। अरे हमें से तुम्हारे आइल बनी। बैठो हम सारा बात पूछत नहीं बाबा का कइले बड़े। हाँ बाबा जन बतिया कहत तन सही बा का? हाँ बच्चा, अरे बाबा के खूंटी में इतना बूटी बा कि मेहरारू तो मेहरारू ह, मर्दों का हम लइका उठा दे। अरे बाप रे सारा भाग बाबा भारी भाग भाग भाग, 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 भाग।